मिला टाइम्स में खुश आमदीद। ईरान पर अमेरिका और इसराइल के हमले का आज 13वां दिन है और पिछले 13 दिनों की जंग के बाद दुनिया भर की मीडिया में ये तबसरा हो रहा है, खा वो वेस्ट की मीडिया हो, इंडिया की मीडिया हो, अमेरिका और यूरोप का थिंक टैंक हो या अरब ममालिक की मीडिया हो, वहाँ के दानिशवरान हो, किस जंग में ईरान ने अमेरिका और इसराइल को उसकी औकात बता दी है और अमेरिका का पूरा गुरूर खाक में मिल गया है और अब अमेरिका इस जंग से निकलने की कोशिश कर रहा है। अमेरिकी सदर का आज एक बार फिर बयान सामने आया जिसमें अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप का कहना है कि ये जंग अमेरिका ने जीत लिया है, अमेरिका ने अपने हदफ को हासिल कर लिया है और अब अमेरिका इस जंग से निकलना चाहता है या अमेरिका इस जंग को ख़त्म करना चाहता है। और हर घंटे में अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप का बयान बदलता जा रहा है और ये दरअसल दुनिया भर का जो प्रेशर बना है, ईरान ने जो प्रेशर बनाया है, उसका नतीजा है कि अब अमेरिका समझ चुका है कि इस जंग में हम फंस चुके हैं और इस जंग से निकलने के लिए हमें कोई बाइज़्ज़त तरीक़ा चाहिए, लेकिन ईरान कोई भी बाइज़्ज़त तरीक़ा अमेरिका के हाथ नहीं लगने दे रहा है। अमेरिका ने रूस के सदर व्लादिमीर पुतिन के ज़रिए सफारती कोशिश की और रूस के सदर ने सालसी का किरदार निभाने की कोशिश की, लेकिन ईरान ने सीधे इनकार कर दिया और कहा ईरान अब इस जंग का फैसला करेगा कि कब ये जंग रुकनी है या ये जंग जारी रहेगी, अमेरिका फैसला नहीं कर सकता है। और अमेरिका में दुनिया भर में हाहाकार मचा हुआ है। अमेरिकी सदर से एक और सवाल किया जाता है कि क्या ईरान में मुश्तबा खामनई सुप्रीम लीडर बने रहेंगे, उस वक्त भी आप ईरान के साथ जंग बंद कर देंगे? उनको ईरान का नया सुप्रीम लीडर आप तस्लीम कर रहे हैं और अमेरिकी सदर का जवाब होता है इस वक्त मैं इस बारे में कोई तबसरा नहीं करूंगा। ये वही मिस्टर डोनाल्ड ट्रंप है जो 4 दिन पहले कह रहे थे कि ईरान का अगला सुप्रीम लीडर कौन होगा वो मैं तय करूंगा, मेरे मशवरे से ही ईरान के नए सुप्रीम लीडर का इंतखाब होगा और अगर मेरी मर्ज़ी के बगैर ईरान के नए सुप्रीम लीडर का इंतखाब नहीं हुआ तो उसका मैं ख़ात्मा कर दूंगा। इसराइल बार बार मारने की धमकी दे रहा था और जब मुश्तबा खामनई बन जाते हैं और अमेरिका से कहा जाता है अबे तू है कौन, यहाँ इस पर मीम बन रहा है, जोक बन रहा है, दूसरे रहनुमाओं को भी निशाना बनाया जा रहा है, तो उसके बाद अमेरिकी सदर का बयान आता है कि मुश्तबा खामनई मुझे पसंद नहीं है। और जब और ईरान ने मजबूती दिखाई है, साबित कदमी दिखाई है, तो अब अमेरिकी सदर कह रहे हैं मैं तबसरा ही नहीं करूंगा। दुनिया भर की मीडिया और दानिशवरान ये मान रहे हैं कि जंग अमेरिका हार चुका है, क्योंकि जंग में असल मकसद होता है हदफ हासिल करना, टारगेट को अचीव करना, बेगुनाहों को मारना नहीं या ज़्यादा लोगों का कत्ले आम नहीं या सरकारी ढांचे को तबाह करना नहीं। और अमेरिका का हदफ था ईरान में रिजीम को चेंज करना, इस्लामी निज़ाम को ख़त्म करना और रज़ा पहलवी को लाकर वहाँ बैठाना ताकि अमेरिका की मर्ज़ी की हुकूमत रहे, अमेरिका ईरान के तेल का फ़ैसला करे, ईरान के पास कोई डिफेंस पावर ना रहे और जो इलाके में दूसरी मलेशिया है उसको ईरान का सपोर्ट ना मिले और इजराइल ग्रेटर इसराइल के मनसूबे पर अमल करता रहे, इजराइल पूरे खित्ते में सबका बॉस बन जाए, सबका दादा बन जाए। और ईरान के इस्लामी निज़ाम ने इजराइल को ऐसा नहीं होने दिया, इसलिए अमेरिका और इसराइल का वाहिद एजेंडा था ईरान में रिजीम चेंज करना, लिबरल और कम्युनिस्टों की हुकूमत लाना और अब अमेरिका इस मकसद को हासिल नहीं कर सका। अमेरिका की इंटरनल रिपोर्ट आई है, कई सारे अखबारात ने इस खबर को शाये किया है कि ये बात अमेरिकी वाइट हाउस को पहुंचा दी गई है। इंटरनल रिपोर्ट में बताया गया है कि ईरान पर जितने सालों तक अमेरिका चाहे हमला करे वहाँ हुकूमत नहीं बदल सकती है, रिजीम चेंज करना पॉसिबल नहीं है, बल्कि ईरानी कौम पहले से ज़्यादा मुत्तहिद हो गई है। ईरानी कौम महंगाई की वजह से, बेरोज़गारी की वजह से इस्लामी निज़ाम के ख़िलाफ़ थी, कुछ परेशान थी, कुछ हुकूमत में तब्दीली की ख्वाह थी, लेकिन जब अमेरिका ने वहाँ के सुप्रीम लीडर आयतुल्लाह अली खामनई को शहीद कर दिया उसके बाद ईरानी कौम मुत्तहिद हो चुकी है, वो सब एक हो चुके हैं। और ये बयान अमेरिका के बड़े बड़े एक्सपर्ट का सामने आ रहा है। अब एक ताज़ा स्टेटमेंट सामने आया है अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप के साबिक मुशीर का, जिसमें उनका कहना है और फॉक्स न्यूज़ ने इस स्टेटमेंट को शाये किया कि इसराइल और अमेरिका का एजेंडा था ईरान में रिजीम चेंज करना, लेकिन इसराइल ने जिस तरह ईरान पर हमला किया है, तबाही मचाई है, उससे ईरानी कौम मज़ीद मुत्तहिद हो गई है, मजबूत हो गई है और अब ईरान में हुकूमत की तब्दीली का इम्कान नहीं है। उधर ईरान अब चुन चुन कर अमरीकी जंगी जहाज़ों पर हमला कर रहा है, अमेरिका को निशाना बना रहा है। रात से 2 वीडियो सबसे ज़्यादा वायरल हो रही है, जो अमरीकी ऑयल टैंकर की वीडियो है और
یہ امریکی آئل ٹینکر دراصل اسٹریٹ آف ہرمز سے گزرنے کی کوشش کر رہا تھا اور امریکی آرمی نے، امریکہ کے یو ایس سینٹرل کمانڈ نے اس آئل ٹینکر میں بیٹھے کرو ممبرز کو بتا دیا تھا کہ ایران سے کوئی خطرہ نہیں ہے، ایران کے تمام کشتیوں کو ہم نے تباہ کر دیا ہے۔ کل باضابطہ دنیا بھر کی میڈیا نے خبر بھی شائع کی تھی کہ امریکہ نے یہ دعویٰ کیا ہے کہ اس نے ایران کی 50 سے زیادہ نیوی کشتیوں کو تباہ کر دیا ہے۔ جو زیر زمین ایران کی کشتیاں تھیں ان سب کو امریکہ نے تباہ کر دیا ہے، اور اب اسٹریٹ آف ہرمز میں ایران کی نیوی سے کوئی خطرہ نہیں رہا۔ امریکی صدر بھی کہہ رہے ہیں کہ ہم نے ایران کی نیوی کو، اس کی ایئر فورس کو، سب کچھ کو تباہ کر دیا، ایران کے پاس کچھ بھی بچا نہیں۔ اور اسی گمان میں، خوش فہمی میں، امریکہ کا آئل ٹینکر اسٹریٹ آف ہرمز کو کراس کرنے کی کوشش کر رہا تھا۔ اچانک دھماکہ ہوتا ہے اور اس دھماکے میں پورا آئل ٹینکر آگ کی لپیٹ میں آ جاتا ہے۔ دھواں کو دیکھا جا رہا ہے، ایسا لگتا ہے کہ سمندر سے آسمان تک دھواں دھواں ہی نظر آ رہا ہے، آگ کے شعلے نظر آ رہے ہیں۔ اور بالکل نزدیک سے کچھ تھائی کشتی برداروں نے دیکھا اس منظر کو۔ انہوں نے بتایا کہ کوئی سامنے سے حملہ نہیں ہوا تھا، کوئی میزائل آ کر اٹیک نہیں کیا تھا، بلکہ زیر زمین کشتی سے حملہ ہوا تھا۔ اور ایران نے جو دعویٰ کیا تھا پچھلے دنوں میں کہ اس نے بارودی سرنگیں سمندر کے اندر بچھا رکھی ہے، اندر گراؤنڈ کہہ لیجئے، پانی کے اندر چلنے والی، ایران کے پاس ایسی کشتیاں ہیں، ایران کے پاس ایسے میزائل موجود ہیں جس سے کسی بھی جہاز کو نشانہ بنایا جا سکتا ہے۔ اور ایران نے جو کہا تھا وہ کر دکھایا، اور زیر زمین ایک پنڈبی جاتی ہے اور اس آئل ٹینکر کو نشانہ بناتی ہے، اور اس پورے آئل ٹینکر میں آگ لگ جاتی ہے۔ جس طرح انڈین سی میں ایرانی جہاز پر امریکہ نے حملہ کیا ایک پنڈبی کے ذریعے، آبدوز کے ذریعے، کہ ایک آبدوز اندر جاتا ہے اور ایران کے جہاز کو ہٹ کرتا ہے، آگ لگ جاتا ہے جہاز میں، جہاز ڈوب جاتا ہے، 100 سے زیادہ ایرانی سینکوں کی ہلاکت ہو جاتی ہے۔ ٹھیک اسی انداز میں اسٹریٹ آف ہرمز میں ایرانی آرمی نے بدلہ لیا ہے۔ IRGC نے 2 دن پہلے ہی کہا تھا کہ ابنائے ہرمز سے 1 لیٹر پیٹرول بھی، تیل بھی دنیا میں کہیں گزرنے نہیں دیا جائے گا، اور اگر 1 لیٹر پیٹرول بھی ابنائے ہرمز سے گزرے گا تو ہماری پرمیشن سے گزرے گا، ہماری پرمیشن کے بغیر نہیں گزرے گا۔ ایک اور جہاز جو یونان کا تھا اس پر بھی ایران کی آرمی نے، IRGC نے حملہ کر دیا، اور وہ جہاز بھی آگ کی لپیٹ میں آ چکا ہے۔ اس کی ویڈیو بھی سوشل میڈیا پر وائرل ہو رہی ہے۔ جو تھائی کشتی والے تھے انہوں نے بالکل نزدیک سے دیکھا، اس کی ویڈیو بنائی، اور اب انڈیا میں بھی جو کچھ گودی میڈیا کے پترکار ہیں جو دن رات نریندر مودی کی تعریف کرتے ہیں، اب ان کو بھی احساس ہو گیا ہے کہ نریندر مودی کیا، ٹرمپ کی طاقت کی بھی کوئی ویلو نہ رہی۔ اور ششانت سنہا، جن کو آپ جانتے ہوں گے، یہ دن رات مسلمانوں کے خلاف زہر اگلتے ہیں، نریندر مودی کی تعریف کرتے ہیں، یا امریکہ کی تعریف میں زمین و آسمان ایک کر جاتے ہیں، لیکن اس مرتبہ ششانت سنہا کی غیرت جاگی ہے، اور اس کو آئل ٹینکر کے جلنے والی ویڈیو کو ٹویٹ کر کے لکھنا پڑا کہ امریکہ دعویٰ کر رہا ہے کہ وہ جنگ جیت چکا ہے اور ایران نے اس کے آئل ٹینکر کو پھونک دیا ہے۔ لیکن ایران دنیا کو یہ بتا رہا ہے کہ امریکہ کے جو اپنی ایک دادا گیری چلتی ہے نا، اس کے خلاف جو ہے نا، ڈرنے کی ضرورت نہیں ہے، لڑنے کی ضرورت ہے۔ موجودہ حالات میں میڈیا ہماری سب سے اہم ضرورت ہے، اور ملت ٹائمز اس ضرورت کو، اس کمی کو پورا کرنے کی کوشش کر رہا ہے، اور آپ نے ہمیشہ ملت ٹائمز کو آگے بڑھانے کے لیے ہمیں سپورٹ کیا ہے۔ آپ سے گزارش ہے اس سال بھی ماہ مبارک میں ہمیں سپورٹ کیجیے۔ اگر آپ میں سے کچھ لوگوں نے بھی سالانہ صرف 1000 روپے ملت ٹائمز کو اس رمضان میں ممبرشپ کی فیس کے طور پر دے دیا تو ملت ٹائمز کا نظام آسانی سے چلتا رہے گا۔ اور ایران نے جو حملہ کیا امریکہ پر، امریکہ اس کو یاد رکھے گا۔ ایران نے کل رات 4 بیلسٹک میزائل سے اسرائیل پر بھی حملہ کیا، اور تل ابیب میں پھر ایک بار تباہی ہوئی ہے، حیفا میں تباہی ہوئی ہے، سینٹرل اسرائیل میں تباہی ہوئی ہے، اور ٹائمز آف اسرائیل کا دعویٰ ہے کہ 4 سے زیادہ بیلسٹک میزائل کا استعمال کیا ہے اسرائیل پر، تل ابیب پر حملہ کرنے کے لیے ایران نے۔ اور کل شام انٹرنیشنل میڈیا کی رپورٹ تھی، عرب کی میڈیا نے بھی یہ رپورٹ شائع کی، خواہ وہ العربیہ ہو، الشرق الاوسط ہو یا الجزیرہ ہو، کہ پچھلے 12 دنوں کی لڑائی میں
ईरान का इसराइल पर आज का होने वाला हमला सबसे ज़्यादा सख्त है, सबसे ज़्यादा मुश्किल है। और तिल अबीब के सेंट्रल इसराइल के आसमानों पर हर तरफ धुआं नज़र आ रहा है, हर तरफ तबाही है, आग ही वहाँ लोगों को नज़र आ रहा है। टाइम्स ऑफ इसराइल ने जो रिपोर्ट शाये की है उसके मुताबिक इसराइल की हेल्थ मिनिस्ट्री ने ये रिपोर्ट शाये की है कि ईरान के ताज़ा हमले में पिछले 24 घंटे में 179 अफराद शदीद ज़ख्मी हो गए हैं। मरे कितने हैं उसकी रिपोर्ट शाये नहीं की गई है। उसके अलावा इसराइल की हेल्थ मिनिस्ट्री ने यह भी दावा किया है कि 2700 से ज़्यादा अब तक, यानी 28 फरवरी से लेकर के अब तक पिछले 13 दिनों में ईरान के हमले में इसराइली ज़ख्मी हो चुके हैं। उधर इसराइली अवाम की चीखो पुकार सामने आ रही है। इसराइली अवाम बोल रही है कि होलोकास्ट के बाद जर्मनी में जो यहूदियों का जेनोसाइड हुआ था, कत्लेआम हुआ था, उसके बाद सबसे ज़्यादा मुश्किल दिनों का यहूदियों को, इसराइली अवाम को ऑक्यूपाइड पैलेस्टाइन में सामना करना पड़ रहा है, क्योंकि उनको पूरा पूरा दिन, पूरी पूरी रात बंकरों में गुजारनी पड़ती है। जून 2025 की जंग के दौरान इसराइल सिर्फ रात को इसराइल पर बम बरसाता था, मिसाइल से हमले करता था, लेकिन इस मर्तबा की लड़ाई में ईरान दिन में भी इसराइल पर बम बरसा रहा है और रात में भी बम बरसा रहा है। और ईरान ने इसराइल को कह रखा है कि अब हम तुम्हें सुकून की सांस नहीं लेने देंगे। ईरान में सुप्रीम नेशनल काउंसिल है जो फैसला करती है ईरान की फॉरेन पॉलिसी का, दिफाई पॉलिसी का, और दरअसल सुप्रीम लीडर के जो फैसले होते हैं वो यही सुप्रीम नेशनल काउंसिल करती है। और सुप्रीम नेशनल काउंसिल के चेयरमैन हैं अली लारिजानी। इन्होंने कल 6 ज़ुबानों में धमकी दी इसराइल को, अमेरिका को, और कहा ये जंग अब हम ख़त्म नहीं करेंगे बल्कि जंग जारी रहेगी और अमेरिका और इसराइल का गुरूर खाक में मिला दिया जाएगा। उधर अमेरिका में अब ये रिपोर्ट भी सामने आई है, बताया जा रहा है कि अमेरिका का जो मगरबी इलाका है वहाँ तक ईरान का ड्रोन पहुँच सकता है और अमेरिका को चौकन्ना हो जाना चाहिए। ऐसा नहीं है कि अमेरिका ईरान की पहुँच से दूर है और ईरान का हथियार अमेरिका नहीं पहुँच सकता है। ये रिपोर्ट पेश की गई है अमेरिका को और इसलिए अमेरिका ने अब अपनी सरहद को मज़ीद मजबूत बनाना शुरू कर दिया है कि ईरान का कोई भी ड्रोन अमेरिका ना पहुंच सके। हालांकि ईरान और अमेरिका के दरमियान का जो फासला है वो 11,000 किलोमीटर से ज़्यादा का है और अमेरिका को इसी बात का गुरूर है कि कोई जंगी जहाज़ उस तक नहीं पहुंच सकता। IRGC ने एक वीडियो शाये की है और ये वीडियो ईरान में अंडरग्राउंड जो उनका फौजी अड्डा है उसकी है। दरअसल ईरान ने पहले से जंग की तैयारी कर रखी थी, क्योंकि ईरान को अंदाज़ा था अमेरिका हमला करेगा, इसराइल हमला करेगा और अमेरिका इसराइल हमला करके ईरान का जो भी फौजी अड्डा होगा, उनके जंगी तैयारे होंगे, उन सब को तबाह किया जाएगा। इसलिए ईरान ने अंडरग्राउंड मिसाइलों का ज़ख़ीरा बना रखा है, अंडरग्राउंड उसने मिसाइल लॉन्चर बना रखे हैं। कई सारी वीडियो IRGC ने जारी की जिसमें देखा जा रहा है कि ज़मीन के नीचे से मिसाइल लॉन्च किया जा रहा है। ज़मीन के ऊपर जो मिसाइल लॉन्चर है उसको अमेरिका और इसराइल अपनी एयरफोर्स के ज़रिए तबाह कर सकता है, लेकिन जो अंडरग्राउंड है उसको अमेरिका और इसराइल तबाह नहीं कर सकता। और इस वीडियो में दिखाया गया कि अंडरग्राउंड सारे ड्रोन खड़े हुए हैं, फाइटर प्लेन खड़े हैं, ईरान के जंगी तैयारे ज़ेरे ज़मीन खड़े हुए हैं और वहाँ से अमेरिका और इसराइल को निशाना बनाया जा रहा है। आज से 6 दिन पहले US सेंट्रल कमांड ने और IDF ने यह दावा किया था कि ईरान के एयर स्पेस पर अमेरिकी और इजरायली आर्मी का कब्ज़ा होगा और ईरानी आर्मी का कोई कंट्रोल नहीं होगा और अमेरिका और इजराइल ईरान पर जहां चाहेगा, जैसे चाहेगा बम बरसाएगा। यानी ईरान का अपने ही एयर स्पेस पर कोई कंट्रोल नहीं रहेगा, ईरान के आसमानों पर अमेरिका का कब्ज़ा हो जाएगा। एक हफ्ता पहले अमेरिकी और इजरायली आर्मी ने यह दावा किया था, लेकिन खबर है, तस्नीम न्यूज़ एजेंसी की रिपोर्ट है कि IRGC ने और ईरान की एयरफोर्स ने अमेरिका के कई मिसाइलों को मार गिराया है, इसराइल के फाइटर प्लेन को मार गिराया है और इसराइल और अमेरिका अभी भी पहले की तरह हमला करने की जरूरत नहीं कर पा रहा है ईरान पर। उसकी एयरफोर्स भी संभल कर कदम उठा रही है। उधर अमेरिका की आर्मी ने यह दावा किया है कि उसने ईरान के बहुत सारे जंगी तैयारों को, फाइटर प्लेन को तबाह कर दिया है और ईरान का जो फौजी अड्डा था उसको तहस नहस कर दिया है। इसराइल का हमला भी ईरान पर लगातार जारी है और इसराइल भी लगातार मिसाइलों से, रॉकेटों से ईरान को निशाना बना रहा है। और ईरान ने अपनी एक रिपोर्ट जारी की है कि पिछले 13 दिनों की लड़ाई में ईरान में
216 خواتین کی ہلاکت ہوئی ہے، 198 18 سال سے کم عمر کے بچے مارے گئے ہیں اور 11 بچے 5 سال سے کم عمر کے مارے گئے ہیں، اور ایران کی حکومت نے باضابطہ یہ ڈیٹا جاری کیا ہے۔ اس کے علاوہ IRGC کے کمانڈر نے ایک دھمکی دی ہے اور انہوں نے کہا کہ ہمارے پاس ابھی بھی ایسے میزائل موجود ہیں جو سمندر کے نیچے سے داغے جاتے ہیں اور اس کی رفتار 100 میٹر فی سیکنڈ ہوتی ہے، یعنی ایک سیکنڈ میں وہ میزائل 100 میٹر کا فاصلہ طے کر لے گا، اور اتنی تیز رفتار سے سمندر کے نیچے وہ میزائل جا کر کسی بھی آئل ٹینکر کو، کسی بھی جہاز کو نشانہ بنا سکتا ہے، اس پر حملہ کر سکتا ہے۔ اور ایران کے پاس ایسے میزائلوں کے ہونے کا مطلب ہے کہ امریکہ کا ابراہم لنکن جو سب سے طاقتور ایئر کرافٹ کیریئر مانا جاتا ہے وہ بھی سیکیور اور محفوظ نہیں ہے، یا امریکہ کا دوسرا بھی ایئر کرافٹ کیریئر محفوظ نہیں ہے، اور اس کو بھی ایران اپنے ان میزائلوں کی طاقت سے سمندر میں غرق کر سکتا ہے، اور زیر زمین جانے والے میزائلوں کو کوئی بھی ہتھیار روک نہیں سکتا ہے، کوئی بھی طاقت اسے گرا نہیں سکتی ہے۔ آسمان کے اوپر سے جو میزائل جاتا ہے، ایئر ڈیفنس سسٹم اس کو ڈیٹیکٹ کر لیتا ہے، اس کو گرایا جاتا ہے اور اس سے وہ نقصان نہیں ہو پاتا، لیکن زیر زمین جو میزائل جاتا ہے اس کو ڈیٹیکٹ کرنا روکنا پوسیبل نہیں ہوتا ہے، اور وہ میزائل سیدھے ٹارگٹ کو جا کر ہٹ کرتا ہے۔ اور اب ایران نے ایسے میزائلوں کا، ایسی پنڈبی کا استعمال کرنا شروع کر دیا ہے۔ امریکہ نے جو دعویٰ کیا تھا اس کے خلاف ایران نے ثابت کر دیا ہے۔ اس کے بعد ایک اور خبر ہے، اور خبر یہ ہے کہ امریکی صدر نے پھر ایران کو دھمکی دی ہے اور کہا ہے کہ ایران امریکہ پر حملہ بند کرے، ایران صلح سمجھوتا کرے، جنگ بندی کرے اور اس لڑائی کو یہیں پر روک دے۔ اگر ایران نے ایسا نہیں کیا تو امریکہ کے پاس یہ طاقت ہے کہ ایران میں جو پاور ہاؤس ہے جہاں سے بجلی پیدا ہوتی ہے، امریکہ اس پر حملہ کرے گا، تباہ و برباد کر دے گا، اور دوبارہ پاور ہاؤس بنانے میں ایران کو 25 سال سے زیادہ کا وقت لگ جائے گا۔ یہ دھمکی ایران کو امریکہ نے ایک بار پھر دی ہے، اور میں نے شروع میں ہی کہا کہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کا بیان اب ہر منٹ بدلتا جا رہا ہے، وہ بخلاہٹ کے شکار ہے، ان کو سمجھ میں نہیں آ رہا ہے کہ کرنا کیا ہے۔ وائٹ ہاؤس کا کچھ اور بیان سامنے آ رہا ہے، ان کے سیکریٹری کا بیان کچھ اور سامنے آ رہا ہے، ان کے ڈیفنس منسٹر کا بیان کچھ اور سامنے آ رہا ہے، اور یہ بات سبھی امریکیوں نے مان لی ہے کہ امریکہ اسرائیل میں اپنے ہدف میں کامیاب نہیں ہو پایا ہے۔ پچھلے 24 گھنٹے میں دبئی، عمان، بحرین، قطر اور کویت پر بھی حملہ ہوا ہے۔ رپورٹ ہے کہ کویت کے انٹرنیشنل ایئرپورٹ پر جا کر کے ڈرون گرا ہے اور انٹرنیشنل ایئرپورٹ کو نقصان بھی پہنچا ہے۔ یہ ایئرپورٹ پہلے سے بند ہے لیکن کسی طرح کا جانی نقصان نہیں ہوا ہے۔ ادھر عمان کا جو سلالہ پورٹ ہے اس پر میزائل سے حملہ ہوا اور ایک ٹینک میں آگ لگ گیا ہے، اور آگ کے شعلے ویڈیو میں دیکھے جا رہے ہیں۔ اس کے بعد ایک خبر ہے کہ UAE کا، یا کہہ لیجئے دبئی انٹرنیشنل ایئرپورٹ کے نزدیک جا کر کے ڈرون گرا ہے اور اس کی وجہ سے 4 افراد زخمی ہو گئے ہیں، کسی کی ہلاکت کی خبر نہیں ہے۔ عراق میں اٹلی کا فوجی اڈہ موجود ہے۔ دراصل عراق کے اربیل میں جو کردوں کا علاقہ ہے وہاں اٹلی نے اپنا فوجی اڈہ بنا رکھا ہے، اور اس فوجی اڈے پر بھی ایران نے حملہ کیا ہے، اور اٹلی کا فی الحال رد عمل سامنے نہیں آیا ہے۔ اٹلی کی پرائم منسٹر جورجیا میلونی نے کل باضابطہ اپنی پارلیمنٹ میں ایران کے اسکول پر ہونے والے حملے اور اس میں بچوں کی شہادت پر تعزیتی بیان جاری کیا تھا، اس کی مذمت کی تھی اور کہا تھا کہ اٹلی حکومت ایران میں بچوں کے اسکول پر ہونے والے حملے کی مذمت کرتی ہے، اور اٹلی کی سرکار کی تعریف دنیا بھر میں کی گئی۔ مسلمانوں نے بھی اس کو اپریشیٹ کیا کہ کم از کم اٹلی کی انسانیت جاگی ہے، اور بھارت یا دوسرے دیشوں نے تو اسکول پر ہونے والے حملے کی مذمت نہیں کی، لیکن یورپین ملک ہونے کے باوجود اٹلی نے اتنی جرأت دکھائی ہے اور اس نے ہمت کی ہے۔ تہران کے میئر علی رضا کا بیان سامنے ہے، جس میں تہران کے میئر کا کہنا ہے کہ پچھلے 13 دنوں کی لڑائی میں امریکہ اور اسرائیل نے پورے ایران میں 900 سے زیادہ مقامات پر حملہ کیا ہے، 900 سے زیادہ ٹارگٹ کو نشانہ بنایا ہے، اور ایران میں بھی مرنے والوں کی جو تعداد ہے وہ 1500 سے زیادہ ہو چکی ہے۔ تازہ ڈیٹا ایران کی ہیلتھ منسٹری نے جاری نہیں کیا، زخمیوں کی تعداد بھی بڑھتی جا رہی ہے۔ یہ تازہ ترین رپورٹ ہے 24 گھنٹے کی کہ امریکہ نے ایران پر کہاں کہاں حملہ کیا اور ایران نے کس طرح امریکہ کو نقصان پہنچایا۔ ایک اور خبر جو بہت اہم ہے وہ جان لیجئے۔ دراصل انڈین میڈیا نے یہ خبر چلا رکھا ہے کہ اسٹریٹ آف ہرمز کو ایران نے بند کر رکھا ہے، وہاں سے گزرنے والے جہازوں پر حملے ہو رہے ہیں، لیکن انڈیا کا ایک آئل ٹینکر سعودی عرب سے تیل لے کر انڈیا پہنچ گیا، ممبئی کے پورٹ تک وہ پہنچ گیا ہے، اور اس آئل ٹینکر پر حملہ نہیں ہو سکا، اور تعریف کی جا رہی ہے کس کی؟
ऑयल टैंकर के क्रू मेंबर्स की, कैप्टन की, जबकि सच्चाई ये है, यानी इंडियन मीडिया ये बता रही है अपनी आवाम को कि मोदी सरकार की वजह से, हमारे शानदार कैप्टन की वजह से ये ऑयल टैंकर ईरानी आर्मी को, IRGC को चकमा देने में कामयाब हो गया और ये अपने आप को बचाकर वहाँ से आ गया। सच्चाई क्या है, इंटरनेशनल न्यूज़ क्या है कि ईरान ने इंडियन ऑयल टैंकर को स्ट्रेट ऑफ हॉर्मुज से गुजरने की इजाज़त दी है। ईरान ने इंडिया के ऑयल टैंकर पर हमला नहीं किया। ईरान ने एक मरतबा फिर ये मैसेज दिया है, इंडिया को बताया है कि भले ही तुम्हारे अंदर तंग नज़री है, तुम इस जंग में इसराइल के साथ हो, तुमने जंग के दौरान इसराइल का दौरा किया, ईरानी आर्मी को, इंडिया की दावत पर आए हुए फौजियों को इंडिया के इलाके में मार दिया जाता है और इंडिया की सरकार चुप रहती है, ईरान के सुप्रीम लीडर को शहीद कर दिया जाता है और इंडिया की तरफ से ऑफिशियली कंडम नहीं किया जाता। इसके बावजूद ईरान ने इंडिया के ऑयल टैंकर पर हमला नहीं किया है, बल्कि ईरान ने इंडियन ऑयल टैंकर को गुजरने की इजाज़त दी है और इसी वजह से इंडियन ऑयल टैंकर सऊदी अरब से तेल लेकर मुंबई तक पहुंच गया है। तो यहाँ पर ईरान का कमाल है, लेकिन इंडियन मीडिया ये सच्चाई बताने की जगह ये बता रही है कि छुप छुपाकर ऑयल टैंकर पहुंच गया, वहाँ पर आर्मी खड़ी है, फौज लगी हुई है, हर चीज़ की निगरानी की जा रही है। अमेरिका जिसकी टेक्नोलॉजी पूरी दुनिया में अपनी दादागिरी दिखाती है, उसका ऑयल टैंकर तो नहीं बच पा रहा है, यूनान का ऑयल टैंकर नहीं बच पा रहा है, या यूरोप के किसी देश का ऑयल टैंकर वहाँ से गुजरने की हिम्मत नहीं कर पा रहा है। पूरे यूरोप में गैस को लेकर हाहाकार मचा हुआ है, लोग सड़कों पर आ गए हैं, 50% से ज़्यादा गैस की कीमत बढ़ चुकी है और अब तो इंडिया में भी हर तरफ हाहाकार मचा हुआ है। 900 रुपये का जो गैस सिलेंडर बिकता है अब वो 3000 का बिक रहा है, कहीं 4000 का बिक रहा है। बहुत सारे होटल्स बंद हो गए हैं दिल्ली में, मुंबई में, बेंगलुरु में, क्योंकि गैस की किल्लत पड़ रही है और गैस इंडिया को सबसे ज़्यादा कतर से आता है और कतर का भी रास्ता स्ट्रेट ऑफ हॉर्मुज से ही गुजरता है, बल्कि कुवैत हो, सऊदी अरबिया हो, इराक़ हो, मुत्तहिदा अरब इमारात हो, बहरीन हो, इन सब देशों से कोई भी सामान अबनाए हुर्मुज के बगैर नहीं गुजर सकता और अबनाए हुर्मुज को बंद कर रखा है ईरान ने। अभी भी भारतीय हुकूमत के पास मौका है कि वो ईरान की सरकार से बातचीत करे, अपने ताल्लुकात को बेहतर करे, क्योंकि इंडिया को इन देशों की ज़्यादा ज़रूरत है। इसराइल से इंडिया का कुछ भी लेना देना नहीं है और ये मौका है, जिस तरह भारत में हाहाकार मचा हुआ है, भारत सरकार को ईरान से बातचीत कर लेनी चाहिए, अपने रिश्तों को बेहतर कर लेना चाहिए। अयोध्या की कहाँ की वीडियो वायरल हो रही है, लोग सुबह से शाम तक गैस के लिए लाइनों में खड़े हुए हैं और कोई पुरसाने हाल नहीं है। मीडिया में इस तरह की खबरों को भी नहीं दिखाया जा रहा है। इस वीडियो में इतना ही, फिर मुलाकात होगी। आगे आपको ये इत्तला भी देनी है कि इस साल मिल्लत टाइम्स और उम्मा सेवा ट्रस्ट ने 1000 से ज़्यादा लोगों तक राशन पहुंचाया है, इफ्तार किट्स पहुंचाया है और मिल्लत टाइम्स उम्मा सेवा ट्रस्ट का ये काम आगे भी जारी रहेगा।